बाप धन दुती सजनी मर गए नानी गो दुती सजनी मर गए नानी राती सपनते देखी चकाली राती सपनते देखी चकाली दुती गो बाबू गो से सपनर कथा के तुमको दुती गो डाकी चे कहे मी बोरी से सपनर कथा के तुमको दुती गो डाकी चे कहे मी बोली दुती गो बाबू गो काना देखली जानी छ सुना काना देखलो गो मोर सुना सुई थिली उन गुटे उड़ी करी समोदलु सुई थिली बोली हो सखा समोदला का सुई थिली बोली मोर सखा भयरा हेले न तुमको देखी करी का करबो दुती गो परखिया राती के द हेंता ने कह एंदा सुई थिली उन गुटे उड़ी करी हां हां तापरे एड़े एड़े आ करी मते देखली ई मासरे काना खाना जानी छ हागो मामू इटा भूत न पिला देखो केन केन आरु गुनिया गुटे बाबू धम बचाले देखु जी हैं धम बचाले सोते दुती गो बाबू गो सपने काना देखली जानी छ सुना कहि दियो मोर धन दुती मीना नयनी गजा गमनी गपदु फूल लेखें दे हो दुती मीना नयनी गजा गमनी गपदु फूल लेखें दे हो चाली चलन देखी बारी है उथिला सिकिर घर जीव रत रत कहला हागो मामू ओ पदु फूल बोले काना सेटा पदु फूल बेले हाय पद्म फूल गो सोते हाय फूल हाय छड़ा किछि नै देखि त हां फूल छड़ा के पद्म फूल छड़ा किछि नै देखि त आर किछि ने देखि सुना हमको मोर छाती धक धके जैथिला न हां हां दुती गो बाबू गो दुती मीना नयनी गजा गमनी गपदु फूल लेखे दे हो चाली चलन देखी बारी है उथिला सिखित घर जीव माटी में माई कहमी गा सुन त मोर दुती सजानी माटी में माई कहमी गा सुन त मोर दुती सजानी लुकता के दक्षन राधा लुकता के दक्षन राधा राम कह से मोर गलर मनी मामू गो ई पिला नै होन न ए मा हेबा के जो छे पुता नी होय न कना बोलसु देख त परर गुटे छी परर गुटे बहके देखि गरे पिला केनता हो छन जे एटा तो संसार लागे छे फिर से बहके जानि छ ताकर माई लागबे देखो छ मोर बाबा सत कथा कहू छ समने केनता दिसन जानि छ इटा मोर गाधला घाटर पत्थर सरी ने हन के मोर लेडी सरी ने हन पिला देखो तो ताको लाई बोरा जो खाई जो छ जे आ नहीं हन में क्या बुद्धि करसी गो मामू आर का करबो घर बुढ़ी आठे पान में क्या बुद्धि करसी बोलु छे के नाड़े जायसी मन न मोरसी बोलु छे ए केना रे जीवो आरु तमिलनाडु टिकट का नाइ गो पिला तमिलनाडु मते बड़ा डर लागसी अंडा दुती गो बाबू गो लुकता के दक्षन राधा लुकता के दक्षन राधा रमा कहे से मोर गलर मनी मो सुना गो कह गो धना से सपनर कथा के तुमको दुती गो डाकी से कहे मी बोली से सपनर कथा के तुमको दुती गो डाकी चे कहे मी बोली
জানলো কি নি বলছে মামু গো ও ই পিলাকে মুই কেতে পিরতি করিথিনি কেতে ভাল পাইথিনি আগ পিরতি হেলে হ্যাঁ। মতে ই পিলা অধা বাটে টোটি চিপি করে মারি দেলে গো মামু মুই কা বুদ্ধি করমি কহত হে পিলা হেন্তা ডাগো মুই হেন্তা নুয় ই পিলা পরখিয়াটা মাইকে নাই ছাড়বা হ্যাঁ আর বাকি লোককে ছাড়বে গে তোমার আড়া নি চলবা মামু গো ও ই পিলা ধকেবাজটা কে ই পিলা হেন্তা নুয় পুরা ধকেবাজ কে কহলা দেখো সামান দেখো তোতে তোরা গাড় সব পাউস্টে দেইথিবে হাতি লাগি তাকর সপোর্ট হউচু না মোর সপোর্ট নাই হেতু দেখা গাড় সব পাউচ গুটে হেলে याद है मोर भाई भी पाउच देला बेले हां भाई नंबर टिके मागे आन देमी देखला बेले चुपचाप बस নে পৌঁছা তোর কথা মুই নাই জানি সে আর গাদলা ঘাটে নাই চিনি যা তোতে কে সে খরজুরার ঘাটে নাই দেখি যা বন্ধর যেন আছে ঘাটে নাই চিনি তোতে খুঁজো যে নে পাবার ভূতা প্রোগ্রাম जीवार लागे जन सबे आइथना गाधी जसन का बोलू হ্যাঁ आनी देउ से मां मने साबुन बोलू आ ठोकी देलु तुई तो से गाड़ सुआ वा शैम्पू दे देनी एकेंता पूरा फेफल बुआ बरे देला बुआ गो ने मुर के लाज नहीं मामू गो ओ इ पिला केड़े धोकेबाज जानिस हां गप पोरा छाड़ी कानू नाई जा मथुरा वा इ पिला जते बेले गप पोरा नु मथुरा के गले हां बाबू गो तुमे छुआटे अछ हाय और तुमे नहीं जो बोली जते बेले मना कोली हां मते एंता गो ठेल गई देले जे मैं छितरी हे पल्ली गो पिला मोर हाथ भी देखु चगा भांगी जाई छे जे हाटी जितवा ना गो हाटी नहीं गो पिला भांगी जाई छे आहा जुड़ी जुड़ा हेला कि नी देखो और खा देखी आउछ केले तोर सरे हमर से माने गोले और मोर हाथ के जुड़े दै छन जदी नहीं जुड़ी भेला डॉक्यूमेंट देखामा पशु डॉक्टर खाना हाय हां बाबू गो हां गप पोरा छाड़ी कानू नहीं जा मथुरा गपपुर मामू गो ओ गपपुर बाबू गो गपपुर छाड़ी कानू नहीं जा मथुरा तुमको झुरी झुरी जिमी मोरी जिमी सोरी कला कानू रे गोपर की वाला तुमको झुरी झुरी जिमी मोरी जिमी सोरी कला कानू रे गोपर की वाला तुम्हें जदि जीव कानू किए आर बजाबारे बेनू जमुना कुल हे जीवचिना रिम झिम वर्षा कान नाई फुटे कदम मूला जमुना कुल हे जीवचिना तुमको नुरी नुरी झुरी झुरी कला कानू रे गोपर वाला तुमको झुरी झुरी जिमी मोरी कला कानू रे गोपर वाला मामू गो हि पिला केते धोकेबाजटा जानिस तुमे केड़े धोकेबाज गो बाबू जानिस तो केड़े धोकेबाज दे गो? करी आज से राधा लगी तुमे केनता हे जाउ छो देखो तो से राधा का मन अतका सुंदरी अच्छे ओ तमा का सुंदरी सुंदरी अछो गो मोर गादला घाटर सरी नहीं हुए से राधा कि मोर लेडी सरी नहीं हुए गो पिला मणि कहे कांचो देखा तो सुरु सुरु पिता को तुरे हां आहा सुरु सुरु पिता को तुरे वागो हर सारी हवा कर्मा गुरु झूले लेग पीस गो वागो कुआ का कुइली हवा मोर काका करुतिले इडा से कुआ এটা সে মোর সজনী कुआ बोलो মন কে হাত কা সুন্দরী অছন কই দেহ সে খাটকে होय होए मोर माई खन के जीवा बनी वाला केड़े कटिंग करू छ ओसनो
আর মতে যেন সে পিরতি করিছিল का पिरती को তোমার আড়ু যেন মতে দুইটা পিলা হইতিলা হ্যাঁ কলে কলে ই পিলা অমরি বনা ভিতরে নিও আর টটিকে চিপি দেব আর কলে কলে বুড়বুড়ি দেব বলি আইছিলে আর কহিছিলে আর ই পিলা ইহাদে রাধার লাগি পাগল হয়ে যাচ্ছন দেখো তো যে मुई नहीं से पिला আচ্ছা তুমি বড়া সতী নাই কে ঝরকা আড়ু পরে বাবুটাকে দেখো গুটে পরে গুটে বদলাউছন বড়ে ধোকেবাজি পিলা गुटे परे गुटे नहीं गो सुना तुम के भी रखी चाल মতে বলিছিলে তোমার বিনা আমি কাহাকে নাই দেখে কি তোমার ছড়া আমি কাহাকে আগ উঠে করবি নাই দেখে শোনো তো বলছিলে আর দেখো তো কত এটা রিজেক্ট করলে না বাবু तुमको तुम तो एज गोला नगनी गो एक्सपायरी डेट नहीं है हाय হয় जे दुती गो बाबू गो जीव कि नहीं टिके कहि दियो मोर सुना कहाँ है लाज गो बिल्कुल नहीं है धनो कहाँ है लाज नहीं जो মতে কা করে কথা দেলো আর কা হেলা যে ঠকলো আর গুটে কথা তুমি তো রাধা কে কহছো মাই হয় আর মাইর সঙ্গে কা হেলা যে পিরতি কলো সেটা টিকে বুঝাই দেব বলে জিমি सथे जीव हाँ सोका ओ तुम्हें तो राधा के बोल सो माई हां और माई संगे पिरती कहीं से डर के बुझाबो बोलू छन हां हां सोखा हो का मान्य करब से बोलछन का बुझनी मुई होय होय हाँ? सोखा हो ओ मोर दुती सजन के बुझे दे मां हाय किंतु हाँ। राधा संगे केतेटा मोर मान्य अछि जे जानि छ का सुना ओहे रे तो जानवर लगी मोर धनो टिके कहि दियो बुझाई दियो बोली मान्य कर सेंता के हाय टिके गलो थ बुझसु और जागसु एंता चोर चोर वाले हितला एंता मार का मोर अच्छा दुती गो बाबू गो ताहले मन दे कर सुनो थ मोर सुना सुनु से मोर धनो कान पारी करी আর লাস্ট রে তুমি কামতে কহব জিমি রাধা ঘর কো কাম মান্য করমে যে আ যদি কহি নাই পাল ই মোর বাপা মনে মোর মা মনে সাক্ষী অছন हाँ पूरा किछि ने कहबा कले कले राधा माई घनी के जब ना हो सखा हां हां सखा हो ओ हे मोर सबती दुती गो हे मोर धन माली दुती गो हे मोर सबती दुती गो गलार मालिक क्या कह मुई का मन कर्मी रसवती दुती गो आहा लगाई दे सुनर थाली क्या कह मुई का मन कर्मी रसवती दुती गो सखा हो ओ मोर दुती सजन के बुझे करे कहे दमा हां हां आज इन जतकी भी मोर गुरुजन वृंद जतकी भी मोर माँ बहन माने जतकी मोर कोका बाबा माने मोर बसी छनी ने हाय समस्त आज का सुनबे हां हां रे राधा को कृष्ण केतेटा मान्य करसन हां कह गुटा मान नहीं से केतरा बुझा हैं बुझे दे मार के नहीं के हां सखा हो बुझा हे मोर सबती दुती गो हे मोर धन माली दुती गो हे मोर सबती दुती गो गलार माली क्या कह मुई का मन कर्मी रसवती दुती गो गलार माली क्या राधा माई क्या कह मुई का मन कर्मी रसवती दुती गो दुती गो बाबू गो तमे काना कहछ जानी छ काना कहूच गो धन बुझाई दियो टिके तमे पुराण हिसाब कहछ गो सुना हाँ हाँ दुती गो आगा पुराण कहछ माय भण जा हाँ सदा मांग करिले हे जा आगा पुराण कहछ माय भण जा मोर सदा मांग करिले हे जा मान्य चंद्र सेना मोर मांग कर भाई से मान्य राधा मोर माई बोलाई दुती गो बाबू गो যদি চন্দ্রসেনা মোর মাঙ্কর ভাইয়া বলে তাঙ্কর পত্নী কে মুই কা বলমি माई মাই বলমি তো हाँ মোর দুতি সজনে বুঝুচন তো না মোর দুতি মাংস হেন্তা কে আগ পুরাণ কহছি মাই ভণ যা মো যশোদা মা
ମାଙ୍କୁ କରିଲେ ହେ ଯା हाँ ଆଗ ପୁରାଣ କହୁଛି ମାଇ ଭଣଜା ମୋ ଯଶୋଦା ମାଙ୍କୁ କରିଲେ ହେ ଯା আর মান্য চন্দ্রসেন আমার মাঙ্কর ভাই আর সে মান্য রাধা মোর মাই বলাই আর কথা আছে গল হে দুতি গো মোর ফুলাই সখা হ আর গোটা গোটা কারি সব কহানি রসবতী দুতি গো গলান মালিক রাধা মাই কে কহ মই কে मैंने করমি রসবতী দুতি গো দুতি গো बाबू गो কেতেটা মান্য গলা গো শোনা केतटा गोला গুটে যাইছে गुटे কেন্ডা সে মান্য কহত মাই আর ভঞ্জার মান্য যাইছে हाँ हाँ যেতেবেলে গো শোনা আদি কবি সারলা দাস আমরি সাহিত্য সংস্কৃতি কে বঞ্চে করে রাখিলে তাঙ্কর পরে পরে আসিଥିଲା পঞ্চসখা যুগ গো সে পঞ্চসখা কে থিলে জানিছ কা कही दियो गो धन टिके বলরাম দাস অচ্যুতানন্দ দাস জগন্নাথ দাস শিশু অনন্ত দাস এবং যশবন্ত দাস ইমানে হলে পঞ্চসখা গো শোনা তুমি তো পুরাণ হিসাবে কহলা রাধা তোমার মাইয়া আর তুমি তাকর ভঞ্জা বল কিন্তু সে পঞ্চসখা কানা কহুছন সে পঞ্চসখা রাধা কৃষ্ণଙ୍କୁ কেন ভাবনে করে দেখুছন সেটা তোমাকে দিকে বুঝে করে কহি দেউছে শোনা कही दियो गो मोर धन শোনা গো कह गो धन তো বলরাম দাস কানা কহুছন জানিছ काना कहूच রাধা কৃষ্ণ দুহে ভাই ভৌণী এহেন জানন্তি ব্রজ তরুণী এক মা আখির করিল পান ভাই ভৌণীর রহই মান গো রহই মান সখা হ যেতেবেলে রাধা জন্ম হেলে তিন রাত তাকর নয়নরে দেখলে নাই হ্যাঁ সে মোর ভগবান কে সে মোর শ্রীকৃষ্ণ কে দেখলে যাই মোরি নেত্র খুলমে বইলে তো সেথির লাগি যেতেবেলে সে মানে জন্ম হনসার দেখলে নাই আমার গোপপুরে সবরে চর্চা হয়েগলা যে সেতেবেলে মোর মা মতে মোর যশোদা মা মতে না কাখে ধরি করি কেতে সুন্দর ছুয়াটে বলে দেখি যাইছিলে যেতেবেলে রাধা মতে দেখি দেইছন তাঙ্কর নেত্রকে খুলি দেইছন সেতেবেলে মোর মা যশোদা কেনতা করছন জানিছ আহারে কেড়ে সুন্দর ছুয়াটে বলে নিজর কুলে উঠে আনিছন আর মুই যেন স্তনরে ক্ষীর খাইছিলি সে স্তনরে তো আপনি ভি ক্ষীর খাইলে যদি আমি গোটে মার ক্ষীর খাইলু বেলে আমি কাঁ মান্য করা করি হেমু কাঁ মান্য করা করি হেমু বাপা যদি গোটে মার ক্ষীর খাইলু বেলে ভাই বোন মু দেখল মোর দাদা মানে কহুছন ভাই বোন যদি হেলু नहीं हेबे का तमर सपोर्ट হয় হয় তোমার লো। আর মা যশোদাঙ্কর ক্ষীর গো দুহে তো খাইছু সখা হো এটা গোটে প্রমাণ গলা আর গোটে প্রমাণ ভীমর দুতিশয়নিকে দেমা বলরাম দাস কর বিধক্ত চিন্তামণিরে সামন্ত সিংহ নৃসিংহারে মধ্যে এটা লেখা হয়েছে কাঁ বলি জানিছ কৃষ্ণ জিতেন্দ্র রাধা লাদিনী আনন্দ গয় দাস শুভন কৃষ্ণ অধরামৃত যশোদা প্রথমে রাধাঙ্ক করাইলে পান দুতি গো बाबू गो ଟିକେ মন দেই করে শুনো থমর শোনা सुनु से मोर धन একটা প্রমাণ নাই দুইটা প্রমাণ দছে তমকে আর মা যশোদাঙ্কর ক্ষীর গো দুহে তো খাইছো আগ সে নয়রে রাধা মানে ভৌণী রসবতী দুতি গো गला मालिके से सुना थाली के कहमुई कामनी कर्मी रसवती दुति गो
দুতি গো বাবু গো কেতেটা মান্য গলা মোর সোনা কেতেটা গলা দুইটা মান্য গলা ন আর রহিলা তিনটা আর তিনটা রহলা হয় হেতা भी বুঝে করে কहि দেউ ছঙ্গ এটা भी বুঝে করে কহি দিও গো মোর ধন তো বল রামদাস কহিলে ভাই ভাই বলি করি কিন্তু অচ্যুতানন্দ দাস সে মনে কাহা কহুচন সেটা বেটিকে तुमको কহি দেউছে কহি দিও মোর ধন দুতি গো বাবু গো রাধা ঠারু কৃষ্ণ হইলা যাত রূপী রাধা কৃষ্ণঙ্কর মাতা সংসার মানব রূপকু নেই কার গর্ভ কার মুই জনম হই গো জনম হই সখা হো ইনা যদি কাল রূপী রাধা ঠারু যদি কৃষ্ণ জন্ম বেলে মান্যরে কাଣା কহা কহে মু মোর সুনা যদি রাধাঙ্কর গর্ভর মুই জন্ম হেলি से काला रूपी राधार गर्भर जदि मुई जन्म हेली बेले काना कहा कोई हेमु मा पो हेमु ठीक बुझे जन्ने के आरो हमर दंड सम्राट के जानि छ हमर गुरु दंड सम्राट रसिक से हो आज्ञा तांको मोर कोटि कोटि प्रणाम से मने भी तांकर गुटे दंड रे कहिथिले का बोली जानि छ हैं काला रूपी राधा ठारु कृष्ण जन्म बोली थिले अच्छा से मने भी कथा के प्रमाण दर्शन को सुना कते काय गो धन हाय हाय राधा ठारु कृष्ण हइला जात काला रूपी राधा कृष्णंकर माता संसार मानव रूप को नहीं काला गर्भ काला में जन्म होई गो जन्म होई सखा हो जदि न्याय देखबार के गले अच्युतानंद दास काना कहजन जानि छ काना कहतो हैं आगे न्याय राधा कृष्ण आगे न्याय राधा कृष्ण मापो आगे माया धरले मुई मा कहे मी से सुना मुही के से सुना थाली के कह मुई का मैंने कर्मी रसवती दुति गो बाबू गो केतेटा मान्य गला सुना केतेटा गला तीनटा मान्य गला तो रहला दुईटा तो जगन्नाथ दास तांकर भागवत रे काना कहचन जानि छ काना कहचन गो धन टिके बुझे दिया मोर सजनी तुम तो भागवत पढ़ितबो ना हो सखा हां ने कहना गुटा गुटा पढ़ि देइ छन बोलो आगो मामू आमे पढ़िथिले बाबू के गुटे गुटे कर का पचरा तन जेई करता कर माई के आनी देता न नहीं के आमे गोहला पढ़ि हंता नहीं से गो सुना तो जगन्नाथ दास तांकर भागवत रे काना कहचन जानि छ काना कहचन गो मोर सुना गोविंद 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 पद गलेछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी को पयरे मन मोर निरंतरे और मन मन निरंतरे रहु है कृष्ण बोली जीव जाओ और है कृष्ण बोली जाओ जीव मते उधर राधा धव दूती गो बाबू जदि राधांकर धव जदि कृष्ण हाँ हाँ बेले न्याय देखबार के गले राधा कृष्ण को का बोलो सुन जाने छ का बोलु छ कहि दियो सखा मते टिके नाज लागसी पति पत्नी हिसाबे देखु छ सत्य हाय हाय पति पत्नी नहीं से गो महाजी मुनु सत्य हेंता बोले आमे बुसु पति पत्नी आ गोटे कथा मोर सुना जेते बेले ब्रह्मा को से भांडीर वन रे बिहा करे दे छन हां हां से कथा के भूली पारमी का सुना ब्रह्मानु और बड़ पुरोहित के अछन का मते कहत नहीं न गो धन हेंता का भूली पारबो का हम ब्रह्मा बिहा करे गा
ভান্ডির বনরে আর ব্রহ্মা বিহা কলে গা ভান্ডির বনরে দুতি গো বাবু গো সে কথা কে কায়ে ভুলি পারিমি রসবতী দুতি গো ধন মালিকে সে কলার মালিকে কহ মুই কামানে কর্মী রসবতী দুতি গো গলা মোর সোনা চারটা চারটা আর গলা হলা গুটে মোর সজনী ঠিক সুরে সুরে আইলে না হো সুখা মোর মনর কথা বুঝি পারছন নেকে এ বাদেবা ছিবার ঘর রে সখা হ ও তো শিশু অনন্ত দাস সে মনে কানা কহুছন কানা সেটা দিকে কহি দে মানে কে ওই দুতি গো বাবু গো প্রকৃতি পুরুষ লাগিছে খেল নারী পুরুষ যেও প্রকার রাধা কৃষ্ণ দুহে জীব পরম এক স্থানে রহিনু হন্তি ভেট ভেট কলে সরিব দেহ নাট এ দেহ নাট গো এ